सोचत हूँ तैयार होके कहाँ जाथे करके, है ना? देखो, होगे ना मोर बाल स्ट्रेट। झूला, झूला, झूला। जय जोहार संगवारी हो। ए दई मोर टुक टुक नीचे गिर गे। बेचारा रात कर फेंका जाए रथे। काबर कि सब तरफ तकिया ये वो करके सुते रथे तो फिर गिर जाए रथे रात भर में नीचे, वो रोज सुबह उठाना पड़थे। तो संगवारी हो, आज हरे संडे, और संडे के दिन काम वाला दिन, मतलब कि पूरा हफ्ता के साफ सफाई संडे के दिन होथे। तो आज बड़ अकन काम करना है, झाड़ू, पोछा, बर्तन, ये सब तो डेली होथेच। कपड़ा धोना, बाथरूम साफ करना, ये वो दुनिया भर के सब काम करे ल पड़ही आज। तो चलो, मैं मिलथों आप मन ला पूरा अपन काम बुता करके। काम बुता करत करत पता नहीं मोला 2, 3, पता नहीं कत्ता बजने वाला है। तो मिलथों मैं आप मन ला अपन काम खत्म करके। तो आप मन मोर ब्लॉग में बने रहो, और जो मोर चैनल में नया आए हो वो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, और मोर वीडियो अच्छा लगत होही तो लाइक कर दो, अपन संगवारी मन संग शेयर घलो कर दो। और वीडियो कैसे लगत हे मोला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। आप मन कमेंट वगैरह करो नहीं तो फिर मोला वीडियो बनाए के मन भी नहीं होए, काबर कि लगथे कि अरे यार, वीडियो में ना व्यू आथे, ना कमेंट आथे, ना लाइक आथे, पता नहीं लोगन मन ला पसंद आथे कि नहीं आथे। तो ऐसे थोड़ा सा मन में हो जाथे कि छोड़, नहीं बनाओ ऐसे करके। तो फिर अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगथे तो आप मन कमेंट करके जरूर बताया करो, ताकि मैं थोड़ा और मोटिवेट हों और कंटिन्यू आप मन के लिए कुछ ना कुछ वीडियो अपलोड करत रहूं। तो फिर आप मन बने रहो मोर वीडियो में और अपन मया दुलार बनाए रखो संगवारी हो मोर वीडियो में। मोर आँखी अलकर ह सूजे सूजे लगत हे, अभी सुत के उठे हों ना, तेकर सेती इसने दिखत हे। चलो संगवारी हो, मैं मिलथों आप मन ला काम वाम करके, तो बाय बाय अभी के लिए, मिलथन ब्रेक के बाद। सोचत हो तैयार होके कहाँ जाथे करके, है ना? तो मैं कहीं जात नहीं हूँ, छत ऊपर जाने वाला हूँ अभी ब्लॉग शूट करे बर और रील्स बनाए बर। तो आज संडे रहिसे, देखो बाल कैसे झाड़ू असन दिखत हे। आप मन ला मैं एक ट्रिक बतात हूँ, जेकर से आप मन ला ना स्ट्रेटनर के जरूरत पड़े, नहीं पार्लर जाए के जरूरत पड़े। मैं अपन बाल स्ट्रेट कैसे करथों घर में, आज आप मन ला पता चल जाही। तो बस 2 मिनट रुको, मैं बतात हूँ आप मन ला का का के जरूरत है। तो हमन ला जरूरत है बस एक स्कार्फ के, या फिर आप कोई भी कपड़ा ले लो, और एक आयरन की। तो आयरन मैं गरम कर चुकी हूँ, आप मन ला दिखात हूँ अभी कैसे मैं अपन बाल ला स्ट्रेट करूँ। तो पहले अपन बाल ला दो पार्ट में डिवाइड कर लो और कंघी भी कर लो। तो मैं कंघी कर चुकी हूँ, तो आप मन ला दिखात हूँ सीधा। देखो संगवारी हो, इसने हल्का हल्का कपड़ा रख के प्रेस में हल्का हल्का बस चलाना है, ज़्यादा जोर से प्रेस नहीं करना है, बस हल्का हल्का, ताकि बाल थोड़ा से स्ट्रेट हो जाए। आप मन ऊपर नीचे सब साइड से, मतलब आगे पीछे साइड से सब तरफ वैसे कर लो। मैं फास्ट फॉरवर्ड में कर दूँ ताकि आप मन ला ज़्यादा बोर मत लगे करके। ऐसे ही अभी मैं एक तरफ ला करत हूँ। अब आयरन गरम करे बर फिर से रख देथन। देखो डिफरेंस दोनों में, ये साइड आयरन करे वाला बाल और ये साइड बिना आयरन करे वाला बाल, दिखत ना स्ट्रेट। तो ऐसे ही आप मन स्ट्रेट कर सकते हो। मैं सेकंड पार्ट ला भी करके आप मन ला दिखाती हूँ, ठीक है? चलो सेकंड पार्ट ला भी कर लेते हैं। ये साइड ला भी थोड़ा सा ऊपर लेते हैं। ये, ओके। बस इतना ही करना है। देखो, होगे ना मोर बाल स्ट्रेट। कैसे लगिस आप मन ला मोर ट्रिक हा? आप मन भी ट्रिक यूज कर सकते हो। बस बाल धोए जे दिन धोथो ना, वही दिन कर लिए करो। बस ज्यादा करे के जरूरत नहीं है, काबर कि ज्यादा करे से बाल खराब होथे, हीट होथे ना, काबर कि मैं बाल में। तो आप मन ज्यादा यूज मत करो। कभी पार्टी वगैरह में जात हो तो पार्टी में जाना है तो थोड़ा लुकिंग अच्छा करना है, मतलब अच्छा दिखना है, तो फिर ओकर लिए आप मन ये ट्रिक यूज कर सकते हो। अगर आप मन के पास स्ट्रेटनर है नहीं है, पार्लर जाहू तो बहुत सारा पैसा खर्चा होही, तेकर से अच्छा 2 मिनट आयरन गरम करो, एक नैपकिन पकड़ो और प्रेस कर दो। तो आप मन ला ये ट्रिक कैसे लगिस हे और यूज करके भी बताहू मोला कि आप मन ला अच्छा लगिस कि नहीं लगिस हे। मैं तो जैसे ही जे दिन बाल धोथों, संडे हो चाहे हफ्ते में एक आध दो दिन, एक से दो दिन ही धोथों, तो वो टाइम पे मैं एक बार ऐसे ही कर लेथों। हफ्ता भर कंटिन्यू रोज रोज नहीं करों, कहीं बाहर जाना रहथे तभी करथों मैं। हाँ, तो आप मन ला कैसे लगिस मोला कमेंट करके जरूर बताहू। और बने रहो मोर ब्लॉग में आगे। अभी छत पर जाने वाला हूँ और देखथन का का होथे तेला, ठीक है। मैं अभी भाभी और गोलू के वेट करत हूँ, मन निकलही, ओकर बाद हमन जाबो छत ऊपर। मोला कुछ दिखिस हे, आप मन ला भी दिखात हूँ। देखो संगवारी हो, चांद। ये ओदे तार के बीच में दिखत हे ना। तो आप मन ला मिलथों मैं अब छत ऊपर, ठीक है। सीढ़ी चढ़त चढ़त हालत खराब हो गई। ये देखो, शर्मा के भाग गया। हाय, दो फ्लोर ऊपर छत, फाइनली पहुंच गए। देखो सूर्य देवता। व्यू मस्त है। मैं यहाँ छत में एक साल हो गए मोला यहाँ रहत, लेकिन ये थर्ड टाइम आत हूँ। भाभी मन नहीं रहिस तो फिर आत भी नहीं रहेंव यहाँ। हाँ, अब भाभी मन आ गए तो मैं भी पहुंच गया। देखो इस साइड के नजारा। सूर्य बहुत अच्छा लगत हे। बैक कैमरा ऑन करके दिखाथों, काबर कि यहाँ पे सूर्य दिखत हे और नीचे पेड़ हे और बिल्डिंग थोड़ा थोड़ा। मस्त सीन है, देखो आप मन भी। देखो, झूला, झूला, झूला। अरे यार, इतना शर्माता ही है। गोलू ए मेर तार के झूला बनाए हे। देखो आप मन भी, मैं गोलू ला देथों कैमरा, और आप ला दिखाही बैक कैमरा ऑन करके, ठीक है? ठीक है ना? हो गया झूला, बहुत मजा आवत है। बचपन की याद आ गई। मजा आ गया झूला झूले में। लास्ट टाइम मैं हा अपन गांव गे रहेंव, त फिर इसने हमर गांव में तरिया है ना, त तरिया के बाजू में एक ठन बरगद के पेड़ है, तेमेर लइका मन ह टायर वाला झूला बांधे रहिस हे, त फिर मैं हा ओमे टायर वाला नहीं जी, रस्सी वाला दिखिस हे शायद, त फिर ओमे मैं झूले रहेंव और ओकर बाद अभी झूलत हूँ। ओ लॉकडाउन टाइम पे बांधे रहिस हे झूला, त फिर ओमे भोली ला पकड़ के झूलत रहेंव मैं हा। मजा आए, मजा आ गे। तो संगवारी हो, आप मन ला मोर ब्लॉग कैसे लगिस हे? देखो पीछे गोलू, वो शर्माथे बहुत, ब्लॉग में नहीं आंव कहाथे। भाभी ह आहूं बोले रहिस हे, लेकिन मेहमान आ गे रहिस, तेकर सेती वो ह नहीं आइस हे। तो भाभी से आप मन ला मैं ह बाद में मिलाहूं। तो आप मन ला मोर ब्लॉग कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। अगर अच्छा लगिस होही तो फिर अपन संगवारी मन संग शेयर भी कर दूहू। और संगवारी हो, आप मन कमेंट करके बताए करो मोला, काबर कि आप मन कमेंट नहीं करो तो मोला पता ही नहीं चलही कि मोर वीडियो आप मन ला पसंद आथे कि नहीं आथे। तो फिर कमेंट करके बताए करो, भर भर के कमेंट करे करो, ठीक है। तो अपन मया दुलार आप मन बनाए रखो मोर वीडियो में, और इसने लाइक कमेंट करत रहो, और आप मन ला अच्छा अच्छा वीडियो तहन मैं रोज रोज अपलोड करहूँ आप मन बर। बस मोला कमेंट करो कि आप मन ला मोर वीडियो देखना अच्छा लगत हे कि नहीं लगत हे, फिर मैं रोज वीडियो बनाहूँ आप मन बर, ठीक है। और आप मन ला मोर बारे में अउ का का जानना है, आप मन कमेंट करो, ताकि मैं वो टॉपिक लेके वीडियो बना सकूं। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन हमन मोर अगले वीडियो में। बाय बाय।